जय जोहार संगवारी हो, सीजी श्रेया 5 के ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। अउ आप मन ला कुछ नया ब्लॉग आज देखे ले मिलही संगवारी हो, काबर कि मैं हमेशा शाम कन से ही ब्लॉग के शुरुआत करत हूँ, लेकिन आज करत हूँ मैं सुबह के 8 बजे। तो मोर खाना पीना सब चीज़ हो चुके हे, 7:30 बजे मोर खाना पीना बन चुके रहिथे, काबर कि मोर देवर ह ड्यूटी जाथे अउ वो नइ चाहे ना, तो 8 बजे तक के सब ये खाना पीना हो जाथे, मतलब कि खाना पीना नहीं, खाना बन चुके रहिथे, पीना बाद में होथे। तो संगवारी हो, अउ आज ना संगवारी हो, मैं ह ना, मैं अउ पापा मिल के किचन के भीतर घर के थोकन डेंटिंग पेंटिंग करने वाला हन। तो आप मन ला बताए रहेंव ना कि पेंट वेंट करबो इसे करके, तो फाइनली आज करत हन संगवारी हो। अउ आज हरे 28 तारीख, तो मोर ब्लॉग मन ना 2 दिन पीछे चलत हे, तो ये आप मन ला ना 30 तारीख के देखे मिलही शायद तक। तो संगवारी हो, आप मन ला ना जेन किचन ला सजावत हन ना, तेकर अलग से वीडियो देखे ले मिलही, किचन मेकओवर इसे करके। तो ओमा ना आप मन ला सब चीज़ पता चलही कि कइसे कतना कन लागिस हे, कइसे कइसे करे हवं अउ कतना का का चीज़ होइस हे, सब ला एक एक ठो ओमा डिटेल से बताहूँ संगवारी। तो वो वाले ना वीडियो ला जरूर से देखहू, अउ एला तो देखनाच हे। जे नया हो तेन ह चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला शेयर करो। तो मिलथन संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। त सुबह सुबह हमर घर कोन आगे? कोन आगे? चुक्कू बेटा के दे रे। कोन आगे सुबह सुबह? चुक्कू बेटा की। चुक्कू बेटा की ना, एक बार की, तहान जाबे घर। चुक्कू बेटा की ना रे। चुक्कू बेटा, बाबू कौन है? सुबह कोन आगे हमर घर? चुक्कू बेटा। आपसे बेटर उम्मीद किए थे हम। म्यूजिक। तो संगवारी हो, मैं ह ना पेंट वेंट करे से पहले थोड़ा से बरा बना देता हूँ, क्योंकि बना, हाँ, ये दे काली के ला ना पीस के रख डरे रहेन फ्रिज में, त अभी बना देता हूँ संगवारी हो थोड़ा से ला, त ना आधा ला शाम कन बनाबो, तो फिर मैं बना के मिलत हूँ। तो संगवारी हो, बरा बनत हे बे, देख सकत हो, बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। त देख सकत हो संगवारी हो, बरा बनत हे, अउ ये कुछ आप मन ला दूसरा टाइप के बरा दिखत होही। हाँ। तो संगवारी हो, ये है ना, मोर हिसाब से एकर सेती इसने फूले फूले टाइप के होहे, काबर कि मैं एहे में रख दे रहूँ पीस के, तेकर नाम से होही फ्रिज में। लेकिन ना संगवारी हो, बरा असन ही लगत हेबे, अउ कुछ दूसरा असन नहीं लगत हे, तो फिर एकदम अच्छा लगत हेबे हा। अउ पूरा अभी ये दे खाली वाली हो चुके हेबे एती बर हा, फिर जल्दी से पेंटिंग वेंटिंग करबो, एती खाली वाली हो गई दे। तो संगवारी हो, कुछ इस तरह से किचन दिखत हे, अउ ज्यादा गंदा टाइप के दिखत ना संगवारी हो, वो है ना, ऐसे सामने से नहीं पता चले, लेकिन कैमरा में ना ज्यादा थोड़ा रचे रचे टाइप के पता चलत हेबे। तो फिर मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, सब सामान निकल गए, अउ आधा सामान उहाँ हेबे, ये देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन ला दिखा देथन कि कौन से पेंट से करने वाले हवन। ये वाले पेंट से पेंट करने वाले हन संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। संगवारी हो, बरा के शकल ला देखते हुए का बोलत रहते हैं? का बोलत रहते हैं? अच्छा है। अच्छा नहीं खात रहे था। तो संगवारी हो, शकल बस वैसने हे, लेकिन नहीं है वैसने, टेस्ट है, बहुत अच्छा है। तो खात हे बरा, तो खात हे बरा। तो संगवारी हो, मैं नहा डरे हवं, तो चलो इहू ह पेंट करे जाथे। तो संगवारी हो, मैं नहा चुके हवं, तेकर बाद में नीचे नीचे पेंट कर वैसे की के, अउ पापा पूरा पेंट कर दे हवे, इतू ला कर दे हे तीर तीर ला। मैं बोले रहे हूँ मत कर दे इसी के, तब इस कर दे, त थोड़ा से ओती बर छोड़े हवे, त मैं ओला करत हूँ संगवारी हो, ओकर बाद आप मन से मिलथों मैं। तो संगवारी हो, हमर घर आज एक झन सब्सक्राइबर आहे, तो आप मन ला मिलाना चाहत हूँ कि वो सब्सक्राइबर कोन है। तो देख सकत हो, ये भैया हरे, एकर नाम है लोकेश साहू, जेन ह मोर आषाढ़ वाले वीडियो से मोला सब्सक्राइब करे हवे। तेन भैया आज मोर घर आहे, तो बहुत बहुत धन्यवाद कि घर आए भैया। संगवारी हो, मैं ह ना किचन बर वॉलपेपर मंगाए रहे हूँ, तेला लगा देथन। अउ एकदम अच्छा होगे कि हमर भांचा आगे, तो जानथे वॉलपेपर ला कैसे लगाना है करके, तो लगाही। बहुत अच्छा लागिस मोला कि वो ऐसे नहीं था मन में से कैसे कैसे लग जाती। तो चलो संगवारी हो, मिलथन हमन ह। बढ़ावे बढ़ावे कहीं नहीं होती है। यूट्यूब ले ले थोड़ा। बस यार, निकालो, थोड़ा निकालो। एती मत लगा, एती उठा रहे हैं। उठा रहे, उठा रहे। चलो, मेरा महाराज ही कर दिया, टेंशन था मत। बीच में पहले लगा, बीच में, ऐसे भी। बीच में पहले ऐसे लगाना है। बहुत ज़्यादा स्टिकर है इसमें। पतला भले है, लेकिन ये थे। हाँ जी, चल, चल, जाओ, उठा निकाल के। वो यार, आगे तन तो आही चिकाया। एक घंटे लग गया, तेल अच्छा लगता है। ऊपरे ऊपर वाला पहले बनाओ, फिर फिर उठा। त संगवारी हो, ये वाले वीडियो ला ना आप मन ह पूरा अच्छे से देखा। जेन ला वॉलपेपर लगाए नइ आवे ना, तेन ह आप मन ह सीख सकत हव एमा, काबर कि एमा भांचा अच्छा से बताए हे कि आप मन ह जैसे वॉलपेपर लगावत हो, तो बीच ला पहली शुरू दबाना हेबे, अउ साइड साइड ला बाद में संगवारी हो। ऐसे में बीच ला पहली दबाबे ना, तो जेन हवा रहिथे, तेन साइड साइड से निकल जाथे। अउ हमन काय करथन, साइड साइड ला पहली करथन, तेकर नाम से पूरा ना हवा ह बीच में गुंजा जाथे। तो संगवारी हो, वॉलपेपर ह पूरा लग गे हे, अउ ये सब चीज के वीडियो ह ना अलग से आही तीजा पोरा के बाद, त आप मन देखे बर मत भुलाहू, मैं वो टाइम बता दूँ आप मन ला। अउ आज संगवारी हो, कमेंट ला नहीं पढ़ सका, अउ ना आप मन पिछला वीडियो ल देख लो, आप मन के कमेंट आए हेबे, अउ आज के कमेंट ला मैं ह कल पढ़हूँ, तो कल ये आप मन से माफी चाहत हूँ। अउ संगवारी हो, जेन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं होय, कर दव, काबर कि आप मन देखथव बस करो नहीं सब्सक्राइब, तो जल्दी से जाके सब्सक्राइब कर दव। इही जगह लागथे पैसा वैसा तो नहीं लागे संगवारी हो सब्सक्राइब करे बर। तो चलो संगवारी हो, इही जगह वीडियो ला समाप्त करता हूँ। वीडियो ला पूरा देखू तो आप मन ह भी सीख सकथो। तो चलो संगवारी हो, इही जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।